ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। बोलो ज्ञानेश्वर महाराज की जय। कैलासवासी घुमाबाई सीताराम पवार येनुन देव आज्ञा विना आज 12 दन वेगे, 12 दन वेगे नी? आणि ओनुरे शेवटेर कार्यक्रमेर निमित्तेती आत परिसरे माईती बलाय हुये हरिभक्त परायण भजनी मंडळ, श्रोता मंडळ, कर्णावळ ग्रामवासी, नानक्या मोठे आपण सारी ठिकाणी जे पवार परिवारे पर जो दुःख छ, मृत्युरो दुःख, जे दुःखेर माई आपण से सामील छा मेरे सज्जनो, साधू संत के मेले छ, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. दुसरे ठिकाणी तुका म्हणे, एक मरणची सरे उत्तमची उरे कीर्तीमागे. आय जको जीव प्रत्येक जायज वाळो छ, माई कोई प्रकारे शंका छेनी। पण जाय जायेर मार्ग वेगवेगळे छ। सुभाषितकार एके ठिकाणी के मेले छ, हंस कहे बनसी कुमारा, विधि कर लेख मिटे ना हारा। कर्म प्रधान जिस पर राखा, जो जस करे तस फल चाखा। राम बैठे झुरके में सबकी मुद्रा ले, जैसा कर्म करे वैसा फल मिले। जशी आपणी करणी कर्तबगारी रे वो प्रमाण आपणो आंगेरो मार्ग आक्रमण वेवाळो छ। आछे काम किदे तो आछी जागा, बला काम किदे तो बला जागा। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, या देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणो नये धनंजया जियापुरी। प्रत्येक ई एक सोहळा छ, एक प्रकारे सोहळा छ, शेवटी अंतिम सोहळा। असे जीवनेर माई इतर सोहळा छ, काही लग्न सोहळा छ, काही फंक्शन छ, अनेक प्रकारे सोहळा छ। ओ सोहळार माई आपण जाणू विये न विये, एक दुसरो एक सोहळा छ, एक लग्न सोहळा। रामराव बापूजी वाया कोनी किदो, ओर करता लग्न सोहळा छ काई? म्हणजे लग्न सोहळा माईती मुक्त वेगो। आपण लग्न सोहळार माई गुतागे। पण ऊ एक सोहळा आहे पृथ्वी तले पर लग्न सोहळा। पण काही काही लोक ब्रह्मचारी व्रत पाळे, ओ लग्न सोहळा माईती मुक्त वेगे। पण दी सोहळा असे छ प्रत्येक जीवेलार, ओर माईती संन्यासी कोनी बचो, देव कोनी बचो। एक मृत्यू आणि एक जन्म। ज्ञानेश्वर माऊली, या देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणो नये, येन कोनी केन जागा छेनी की म मरेजवाळो कोनी। अन मरगो तो मन जन्म मळेजवाळो कोनी, केन जागा छेनी। पण मनख्यारोज मळे करन भरोसो छेनी मन काई। हानू छे जागा मरगोच मनख्यान डबल जन्म आवाळो छ। ई माता चलेगी, ओन कोनी कळेवाळो, ई कर्णावळ मारो गाम छ, ई परिवार मारो छ। बस अब कुणसो जन्म दियो ओर कर्मानुसार भगवान परमात्मा ओरू जाणे। तो असे प्रकारे प्रत्येकेन जन्म मळच, मृत्यू बी छ। पण ये मृत्यु लोकी मनुष्य जन्म प्राप्त करेर बाद अतिथि आपणेन पापे माईती मुक्त वेताणी सद्गतीन लागतो आवच। असे प्रकारेरो मनख्यारो जन्म छ। मन 20 मिनिटे टाइम छ आणि 20 मिनिट मनीस आपण बोलेनच लागच। हं? हं? प्रकारे ती माता चलेगी, ई आत्मा परमात्मा कन हजर छ। आपण केव करता भगवान परमात्मा ओन सुखी रखाड। ई आपणे बशेर वात छेनी। सुखी रखाडे छ क दुखी रखाडे छ, ओर हातेम छ। ओर हातेम छेनी। आपण कतराई बरको किदे तू रखाडेवाळो छ काई? हा, हा। ओन सुखी रखाडे छ क दुखी, ओर कर्मेनुसार ओर काम छ आंगेरो। आछे कर्म वे आछी जागा छ, जसे जसे प्रत्येक व्यक्तीर, तो ऊ जीव परमात्मा कन हजर छ। तो वो जीवेन म मारे वडीती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताणी जो पवार परिवार, जे याडीरे दुःखेर माई छ, ओर बालबच्चा, काई नाम छ? उठेला सारी। उत्तम सीताराम पवार, साहेबराव सीताराम पवार आणि समस्त पवार परिवार। ओ याडीरो दुःख छ। आणि दुःखेर माई आज ओनोरो ई कार्यक्रम नेमेर माई आय छ। तेरावीरो कार्यक्रम आज 12 दन वेगे, सवारे तेरावी छ। आणि वो आत्मान म मारे वडीती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो हुयो मारो कार्यक्रम सुरुवात करू। आओ। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, गळे गळे मा भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वा वा। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, गळे गळे मा भरो, मंगल नाम तारो। त्रिभुवने मा जको नावडेनी। वा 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 वा। गोडा अंगारे माही पको ढकोनी। सोहम रूप तारो रे प्रभु, सोहम रूप तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, गळे गळे मा भरो, मंगल नाम तारो। त्रिभुवने मा जको नावडेनी। वा वा। गोडा अंगारे माही पको ढकोनी। सोहम रूप तारो रे प्रभु, सोहम रूप तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, गळे गळे मा भरो, मंगल नाम तारो। मदन मंगलमय मणी पुकारो। कर प्रभु कर भलो हमारो। भजन करू जु तारो रे प्रभु, भजन करू जु तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, गळे गळे मा भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। बोल बोला। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, गळे गळे मा भरो, मंगल नाम तारो। आहा! उत्तम सीताराम पवार। ए याडीरो मोठो बेटा, ओनू समुती सुरुवातीन 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। दे, दे, जाओ नी, खिसो गरम तो देव धर्म, तम येंडे छो, थोपरे छो न, म केरो 40 रुपया होटो महाराजी। तू का मन कसे बोले रे? अरे रे परानिया, जीवडा पामणो चार दनेरो रे। काई वास आवडा पसारो रे परानिया। जीवडा पामणो चार दनेरो रे। ए, काई वास आवडा पसारो रे परानिया। जीवडा पामणो चार दनेरो रे। काई वास आवडा पसारो रे परानिया। जीवडा पामणो चार दनेरो रे। आहो, काई वास आवडा पसारो रे परानिया। ई जीव पामणो फक्त चार दनेरो। चलेगी माता, आज वो चलेगी, सवार आपण जायवाळ छा। आपण अब, आपण काई 60 वर्ष आयुष्य, 70 वर्ष केतु आयेनी, लारेर दन मोज लिया, पण आंग काई वेवाळो छ केनी मालम छेनी। परभातीरो दन आपणे करता सोने सरीको निकळच, ई स्वप्नेम भी मत जाणो। हो, श्वासे श्वासेर माई मनख्यारो कना अंत वेजाय, जको केतु आयेनी। कारण साधु संत देवेलेच, काई वास आवडा पसारो रे पराणिया। हो, ई जीवडा पामणो चार दनेरो मेरे सज्जनो। तो चार दनेरो जीवन छ मेरे सज्जनो, ए धरती पर कुण कुण जलमीन आये, कोई सोबतेर माई काई लेगे कोनी, ओनूर पुरावा छ। लंकारो राजा राज रावणेरो। 33 कोटी देव। कैलास राठोड 11 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। लंकारो राज राजा रावणेरो, जेर सोनेर लंका वेती, पण पल घडीम बोरिया सदारो। आखिर पापण न लवतो फाकेम फुकावो। जेर सोनेर लंका, ऊ रावण मरो जना विभीषणे कनती कुंज भरोसो नो। पोलीस पाटील। वडा पसारो रे पराणिया। मथुरारो। वा वा। अभिमानी उमेरी किसनेरो। बोल बोला। एके झोपेती स्वर्ग सिधारो रे पराणिया। आवडा पसारो रे पराणिया। जीवरा पामाळो चार दनेरो। आहो, कंस राजा, राजा मथुरारो। पण भगवान परमात्माती वैर लिदो। हा। अधोगती मरण मांग लिदो। करन जना भालकी लागे हेमा माऊली, तारो कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। भगवानेर भजन करते चालो, लिंताती चालो, आछो वागो, आपणे तांडेवाळ आछो केई चाय, घरे मायर लोक आछो केई चाय, परिसर माय आपणो आछो नाम रही चाय। ओन कत सुरत से किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सुरत जाती रही लेकिन किरत कभी ना जाए। मनक्यार कीर्ती आछी बी जावच आणि बला बी जावच। हो, देखो, फूल रच फूल, झाडे लार फूल रच, जाई जुई मोगरा चंपा चमेली, ये फुलेर आयुष्य काई, एकदा फूल लागो म्हणजे 12 महिना 2 वरस रच काई फुलू? आज जर उमलगो तो एक दनेम किंवा दी दनेर माई ओरो कार्यक्रम। निवास आवडा पसारो रे पराणिया। ए दशरथ राजा, राजा अयोध्यारो। वा वा। 33 देव दैत्यान रणेम जितारो। बोल बोला। पुत्र पुत्र केन प्राण देगो रे सरैया। आहो, दशरथ राजा, राजा अयोध्यारो। देव दैत्या रणेम जितरो, पण आवडा राजा बलशाली बाल बच्चा छेनी करता त्रस्त वेगो। हो, पण जेरी पोटी पुत्र संतान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असे चार बाल बच्चा जन्मेन आये। विचार करो, दुःख केनी छोडो कोनी, देवलोकून छोडो कोनी, आपणेन बी छोडेवाळो कोनी। करताणी हिरण्यकश्यप राजा दैत्यारो। तप करन मोतेन जितरो। वा भाई वा भाई वा वा। नरसिंह तिरण फेकारो रे पराणिया। ए प्रल्हाद गुरु हात जोड केरो। वा वा। साथी छेनी कोई आत ज केरो। बोल बोला। पूरो भरोसो प्रभुरो पराणिया। हिरण्यकश्यप राजा दैत्यारो तप करन मोतेन जितो अन गर्भेर माई भरागो, नरसिंह रूप लिदो भगवान परमात्मा अन टर्र को नकेती चीर नाको। तो अभिमान गर्व केरी चालेनी। लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार। तो मेरे सज्जनो, ओरे करता अंकुश रेवा राठोड, मदन महाराज, 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। मदन महाराज नाम न कळो तो भलती आव कळावच। नवीन नवलेरी वेतडू वाया वेगो आणि नवलेरी चले गी माहेरेन। अब 8 दने के 15 दने के नवलेरी होटो फरेज नी। जर वेतडू लागो, काय भूलगी काय सासरेन आयेरो? वाट देखो, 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 माटी एक दन कला। आतरा विचार किदो, आज बी कोनी आय के लागो, सवार परभाती आपण जाणून लियाणू के लागो। परभाती रामपुरेम उठो माटी, पेना गाडी घोडा काय वेत्ते कोनी। पगेती 50 किलोमीटर परभाती रामपुरेम जे निकळो तो 4 वाजता पुजगो सासरवाडीन। पुजगो। हे गोडे लगू टांग भरारी फुपाटेर माई वाटेन चाल चालन। साहेबराव पवार, वाह, ओनूर समुती 201 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। असे सात आठ जर दिना की हमार काम जाओ। वाह, वाह, धन्यवाद। तो पच चलेगो, 4 वाजरे, नवलेरी एकलीच घर, ई वेतडू चलेगो हाग बकातो, घामा घुमेरो तावडो उपरेती तपरो, फुपाटेम टांग भरारी, लगेच बकेटेम पाणी भरन मेल दिनी। हात पग धोलदो, बाज गादी नाक दिनी, बाजे बान बेसगो, ताणी लगेच चहा तयार वेगो। अन पामणो आय करताणी वो नवलेरी दी चार सोबतण वेती काई गामेर माई, तांडे माईरी। वोई गोळा वेगी बाई पामणो आय करताणी। दी चार एक सोबतण गोळा वेगी, आणि चहा पाणी चालरोच, वेतडू बाजे पर बेठोरोच, आणि केला, बाई, काई आछोच एक लागो, घणो भोळो दखारो, गोरो गोमटा दखारो, काई आछोच, स्वभावेन बी आछोच। हार वो सोबतण शेरारी बी। पण अब नवलेरी लागो, नवलेरी लागो। अब ई परभाती बाटी खादोच क न खादोच, घरे लोक खेतारीम जामेलेच। पण अब घरे लोक आहे जन पामणचारी करे, पुरणपोळी करे, काई जे करे जो करिये, पामणे पामणचारी घाले, पण वो आये ताणी काईतरी येन थोडंसं नाश्ता पाणी करावं मग। नाश्ता पाणी काई करावं तो गडबड गडबड काई बी आहे, तो डबार माई शेव होती शेव, वेतडून शेव खरावच नी, आप कोई खराय नी। हो, पेना शेव म्हणजे बरो खाणूच भेटतो। पण शेव कला 5 मिनिटे उकळ जावचं, लगेच काढी डबा माईती शेव नाक दिनी, एर माईन चुले पर लगे उकळे लगी। तो शेव बनातू बनातू 5 मिनिटेरो कार्यक्रम हो। कला शेवच कत खराम कलागो, उ शेव उकळे ताणी आतरा आटो वसणी आणि लगेच चटक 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 गिलासेती पुरी। उ हेट मेल दिनी, तेल ऊपर मेल दिनी, तेल उकळगो, लगेच पटक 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 माई पुरी नाक दिनी, 5 मिनिटे पुरी तयार वेगी, शेवई तयार वेगी। आई वेतडू बेठोरो बैठक रूमेर माई, अन नवलेरी स्वयंपाक करो जको येन दखारो, ई बेठो जको नवलेरीन दखारो। पछ नवलेरी काय कर बाई कला सात आठ एक पुरी तयार वेगीच, ई दर्शक सेवनी पुरी कलागो लेजो, पुरी तळू करूचू, आणि ले जान कलागो वेतडू कन मेल द, उ खाऊ करत मग तळू करूचू कलागो। पछ एक ओर दोस्तन ले जातानी मेल दिनी, सात आठ एक पुरी, आणि शेव ले जान मेल दिनी, आणि मेल देर बादेर माई वेतडू खायन सुरुवात किदो। वन लागो बारकी बारकी तो पुरीच क लागो, येन कत तोडू करू क लागो, उ साबितच पुरी वठान दन खाओ। आपण तोडेन बारकी रो भाई मोठरो, पण नियमच खायरो। हं? कोळे कोळे ती खाणू नी। पण कमीत कमी एक पुरी दी टकडा तो करू नी। पण लागो कोळ दी टकडा करे लागत छेचा, का लागो कामी छेचा। उ साबितच पुरी वठान खाव। अब उ साबित पुरी खातू खातू नवलेरी देख लीदी। नवलेरी याडी मरी का लागो। मार सोबतण जर देख लीदी, तो मन की आभालच केरी तार वेतडू घणो आछो छ, हुशार दखारो छ, साणो दखारो छ, शेरारी ती, आणि आपकी असो कसो तारो बोंग्या। येन खायरो ही कळे नी। मन नाम रखाडी, अब हाकारण केतू आहे नी। हाकारण कुचू, किती ए चंडाळ, कमीत कमी दी टकडा तरी केतू आवच काई। पण नवलेरी वाट दिखरी, मारो मालक मार सामू देखो, की ओन खुना दू, कमीत कमी इशारे ती कळ जाय। हा, हानू करन वाट दिखरी हूँ। हानू केजरीच तो नवलेरी न वेतडू नजरा नजर वेगी। नजरा नजर वेते बराबर नवलेरी एक आंगळी उचकी दी, नुकी दी। ए चंडाळ, दी टकडा तो करनी, कमीत कमी। वेतडू ध्याने काई आय, अरे क लागो, मार तांडरी एक एक कोनी, दी दी खोकेरीच क लागो मन। दी दी खपका केरीच क लागो। अब आंगळी एक एक खारो तो जन वेला वे रे ते, अब एक एक दी पुरी बलन पच खाव। पच घाल म्हणजे आत्रा वेला वे रे मळणेर। आ वेरे जको वेरे। नवलेरी देख लीदी। एक एक आंगळी एक एक खारो तो दी टकडा कर कर लागी। ई दी, येर ध्यान दी टकडा करन कोनी आय, येर ध्यान काई आय? एक एक पुरी, एकच काई खारो दी दी खो। एक एक दी मेलन खारो जको नवलेरी देख लीदी क लागी याडी मरी क लागो आबो। आब काई खरो छे क लागो। हानू काई हातेन लगाई वेतडू देख लीदो, वेतडू अर, ई क लागो देवेरो प्रसाद छ। येन हानू खायर जमेनी, येन आंगाडी धोकणू लागच अन पच धकेळणू लागच क लागो। पच वठाव पुरी माथे लगाव अन पच मुंडेम घाल। अब उनु केरी ती काई, उ काई केरी ती? एक पुरी दी टकडा कर। पण वर समजेम काई आरो? जो समाजेन समजाणू लागच एक पद्धती ती, पण समाजेर समजेम आवच दुसरी पद्धती ती। हो, तो अशे प्रकारे ती मेरे सज्जनो, समझ समझ ना समझ, समझ भी एक सीखो है। मेरी समझ में ना समझे पर वो भी एक समझ है। तो प्रतिभा संतोष पवार, घुमाबाई सीताराम पवार, येनूर पडपोती, ओनूर समिती 51 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ भगवान पवार, ई याडीरो पोतो, ओर समिती 201 रुपयारो सप्रेम, बरोबर छे नी? आरे छे कोनी? आरे छे नी? वा, धन्यवाद। नाही तो रातेन असे काम किदे। हो। लिस्ट चावडा पसारो रे पराणिया, जीवडा पामणो चार दने। आपण चार दने छा मेरे सज्जनो, बस। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। अरे, आपण प्रपंचमय पदार्पण व्होच। म कूचू, पशु पक्षी कोई घर बांधन छेनी, कती रपया आदला कमान छेनी, पर आप बेस घेऊ झाडे पर, परबाती दन निकळ उठन भर्र कशी जाताणी, सारो दन चरताणी वजी जागान बेजावच। पण आपण धन दौलत सारी कमाबले। आपण एक प्राणी छा, लक्ष 84 योनीर प्राणी, प्राणीमाई मनख्या एक प्राणी छ। पण शे प्राणीमाईती धन पिशा कमाळो कुणसो प्राणी छ? मनख्या प्राणी छेनी, पिशा कमाळो। अन पशु प्राणी कती घरे म्हणून अनाज भरोच, कती रप्याच, कती बँक बॅलन्स म्हणून काही छेनी। परबाती उठे की सारो दन चरलच। भगवान परमात्मा ओनही पोसच। पण पिशा कमाळो फक्त मनख्या प्राणी, तरी मनख्यार पेट भरारोच काई? साटा तोडेन धाटो धोडा, गिटी फोडेन काई, काई काई न करो मेळशी, तरी आपणो पेट भरायनी। अहो, भगवान परमात्मा जन्मेन घालोच, उ केनी भूको मरे दिनी। अहो, एक ठिकाणी के बोलू, आलम जगेरो करेरो पालन, तोन कुकरन भूल जाए। तोन कुकरन भूल जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। आलम जगेरो करेरो पालन, तोन कुकरन भूल जाए रे। तोन कुकरन भूल जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। आहो, आलम जगेरो कर।